फ्रेंड्स नमस्ते, मैं मंजू पांडे अपने यूट्यूब चैनल मंजू पांडे भजन गीत में आप लोगों का स्वागत करती हूँ। एक प्यारा सा सुहाग गीत लेके आई हूँ। आप लोग को कैसा लगेगा प्यारा प्यारा कमेंट करके बताना। चैनल पे नए आए हैं तो सब्सक्राइब करना, वीडियो को लाइक करना, शेयर करना। वीडियो को फुल वॉच करके देखिएगा। फुल वॉच करके देखेंगे क्या गाने का पूरा आनंद मिलेगा। और ऐसा आप लोग का दिल से धन्यवाद करती हूँ। आप लोग का प्यार दुलार आशीर्वाद ऐसे बनाए रखना, भर भर के प्यार दुलार आशीर्वाद दीजिएगा। हमारे चैनल को बहुत आगे बढ़ाइएगा। हमें उम्मीद है कि आप लोग जरूर हमारा चैनल बहुत आगे लेके जाएंगे और आप लोग का दिल से धन्यवाद करती हूँ। बाजतया ढोल बाजई नागड़वा गूंजतया वैसा नाई हो। बाजतया ढोल बाजई नागड़वा गूंजतया वैसा नाई हो। बिहसतया माई दुल्हे के बाबा शोभा बरनी नहीं जाई हो। बिहसतया माई दुल्हे के बाबा शोभा बरना नहीं जाई हो। अंगना लगाए बेटी तुलसी के पेड़वा दुआरा पे गेंदवा के फूल हो। अंगना लगाए बेटी तुलसी के पेड़वा दुआरा पे गेंदवा के फूल हो। घोड़वा चढ़ल मई दुल्हे दूल्हे रुआ देखली है गेंदवा के फूल हो। घोड़वा चढ़ल मई दुल्हे कमाने रामा फूल देखी गई ले लो भाई हो। घोड़वा चढ़ल मई दुल्हे दूल्हे रुआ फूल देखी गई ले लो भाई हो। दान दहेजवा ससुरु कुछ नहीं ले बई गेंदवा के फूल हो। दान दहेजवा ससुरु कुछ नहीं ले बई हम ले बई गेंदवा के फूल हो। दान दहेजवा बेटा सब कुछ दे बई नहीं दे बई गेंदवा के फूल हो। दान दहेजवा बेटा सब कुछ दे बई नहीं दे बई गेंदवा के फूल हो। हमारे घर में बेटा नतिया दूल्हे रुआ वो नहीं केलाई गेंदा फूल हो। हमारे घर में बेटा नतिया दूल्हे रुआ वो नहीं खेलाई गेंदा फूल हो। इतनी बचन सुने दूल्हे रुआ नयन ललित होई जाई जी। इतनी बचन सुने दुल्हे कामने रामा नयन ललित होई जाई हो। तोहरे बेटी के चौके पे छोड़ बई कैले बई दूसर बियाह जी। तोहर बेटी ससुरु
चौके पे छोड़बई कैले बई दूसरा बियाह जी। एतनी बचन सुने भैया हो कावने रामा, धाई बनैया लगे जाई हो। एतनी बचन सुने भैया हो कावने रामा, धाई बनैया लगे जाई हो। दान दहेजवा जीजा सब कुछ देबई, सथवा में गेंदवा के फूल हो। दान दहेजवा जीजा सब कुछ देबई, सथवा में गेंदवा के फूल हो। पनवा पतरिया यस बहिनी संकल्प गेंदवा के कावन बुनियाद हो। पनवा पतरिया यस बहिनी संकल्प गेंदवा के कावन बुनियाद हो।